तो ऊ ना जो सब गावता सती जाके अपना बाबूजी के जग में जर गई शंकर जी के पहल के में हम सुनाम कि सीता जी लोग के कैसे तेगले रहली कैसे क्षेत्र महाभारत शिरोमणि सुखनंदन यादव के हो आवत तो कुछ ऐसा तैयारी को के आवो कि उगाओ तो लोग कहे कि हां सुखनंदन काका से अलग होले तो अपना जिला के केहू ब्यास सुखनंदन यादव से बहरी ना हो आ वो जिला के ब्यास से ना हो के केहू गायत्री ठाकुर से बहरी ना हो बाकी देखो दोनों जना से बहरी सुनाई भाई सीता जी लोग के कैसे तेगले बाड़ी अश्वमेध के घोड़ा राम जी के छूटो रहे आ लौकुश रामचरितमानस नहीं के अध्यात्म रामायण वाल्मीकि रामायण आनंद रामायण 3 गो रामायण के कॉम्बिनेशन समन्वय कइल गेल बा लौकुश खेलत रहलो छोट छोट बबुआ गुरुजी बतौरल कि छतरी हवलो तुहू लो वन में पोसात रहलो बाकी शिक्षा प्राप्त कइले रहलो अब वाल्मीकि जी रामायण लिखले रहले ओ रामायण के भी अध्ययन करत रहलो आधा से बेसी पढ़ रहलो बाकी जब नंबर प्लेट देखलो घोड़ा का मोड़ी पर ये सुमेध जग का घोड़ा श्री रामचंद्र का है इसे पकड़ने पर लड़ना होगा नहीं तो मरना होगा भैया घोड़ा धरता धा के फेड़ा में बांध दे हलो शत्रुघ्न जी खिसियाइल बाड़े रे लड़का घोड़ा पकड़ने का मतलब जाना ला सा रामचंद्र घोड़ा हमर नाम शत्रुघ्न हमको छोट भाई हई घोड़ा छोड़ दे सा तब बेटा उमर के करो ख्याल बड़ा बड़ा ढेर का अच्छा यही जैसे कहो तब बेटा उमर के करो ख्याल बवाल तू अनेर करो बेटा उमर के करो ख्याल बवाल तू अनेर करो मन मन हमर बात तहर पवन होले जा चल बोल बड़ो घाट देखला सेना के जवान तहरा मुड़िया पर नाचत बकाल तहरा मुड़िया पर नाचत बकाल बवाल तू अनेर करलो उमर का करो खयाल बवाल तू अनेर कर एक घोड़ा का मतलब बुझाओ एकरा के पकड़ला पर लड़ाई करे के पड़ेला तो कहलो कि हमने के मिठाई खाए खातिर पकड़ले बन जका ना कि चॉकलेट दे दो घोड़ा छोड़ा के लेके चल जा लड़ाई करे कहले कि हमर नाम शत्रुघ्न है शत्रु के जे हनन क देला उहे शत्रुघ्न कहाला बोले कि बड़ लड़ाई करो लड़ाई में आके बड़ाई न धले बड़ो रण क्षेत्र में आके जुबान नहीं बान का प्रयोग किया जाता है कि झूठा हो के मारत मारो शत्रुघ्न जी झूठा हो के मारत मारो अपना पड़ैया ए मुदैया सुनो ए मुदैया सुनो सोझाया के कोरोना लड़ैया मुदैया सुनो सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनो खाली बतियावता धनुष बानत आनत नइखो बात हमर मानत नइखो जीव धया के ठानत नइखो हमनी के जानत नइखो अच्छा हमारा गुड्डू बाबू के स्टूडियो से बहुत बहुत पुरस्कार आइल बा विजय प्रिया स्टूडियो भोला दानी बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहा है वीर हो कोरत नई हो हमनी पर चढ़ैया ए मुदैया सुनहो ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनहो
सुना बैर भाव झूठा हूं का बोलता झूठा हूं के बोलता रो बोले अपन खोलता रो बैर भाव बोलता रो बोलला पर डोलता रो गाना गा के तो है अभी यंतवा गवैया ए मुदैया सुनहो ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना ललैया ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना ललैया ए मुदैया सुनहो दोनों दल से बाण चले लागल मालिक एगो बाण कुछ ऐसा मरले कि शत्रुघ्न के हृदय में लागल आ हती हती लइकन के हाथे रथवे पर गिर के पलर गइल अब तब होई धाला कि रे दादा ई तो मैंने विकेट लइका ढा देले ससेना भाग चलल बिया सारथी रथ लेके भागल बड़े दूत लो जाए कहते कि मलिकार ऐसा समाचार लेके आइल बा कि कोहे में शर्म लागत तो कहलो कहता रहे कि रौरा पूछत बानी तो सुनी मलिकार कहे ए रौरा पूछत बानी तो सुनी मलिकार कहे अरे बात बोलो 72 की मालिक हती हती दुगु लइका का भइल बा देखे में छोट बाकी छोट बोरी यार बा भइले शत्रुघ्न मूर्छी आना वाला 4 बा देरी मत करी चल के कोइल जा लड़ैया स्वीकार मलिका चल के कोइल जा लड़ैया स्वीकार मलिका शत्रुघ्न जी कहले कि भैया हम जाई हम मेघनाद इंद्रजीत के वध कैले हैं जो रावण का लड़का सबसे बलशाली रहे देवता लोग के राजा इंद्र पर विजेता भई रहे कहले कि जा धुरान व्यास सहबादक बहुत बहुत पुरस्कार भोलादानी बनौले रही लक्ष्मण जी अइले अपन हाके पर हकले एक बार मारल हो पलर गइले फिर सेना भागल दूत जाय गल के मालिक हो मार देले सो ना ढहल बड़े मूर्छित अवस्था में भारत जी कहले कि भैया हम जाए कहले कि ऐसे ना दाल में काला बुझाता एगो काम करो हनुमान एक संग लग जा बाहरी निरीक्षण करी हो सुग्रीव का रथ पर रही कोनो बाणी आवे सोझा से गद्दा से मार दी दिशा परिवर्तन हो जाए चलो अब आइल वालो अपन सेना साज के हनुमान जी देखले कि हती हती लोई का शत्रुघ्न के लक्ष्मण के मूर्छित क देले तो भगत नु रहले सीना चीर के देखौले रहले समाज में कि राम सीता भीतरी वाली आंख बंद के कहले कि हे प्रभु हम तो भक्त हई ए लइकन के माई बाप हमरा सामने आ जास यदि सेवा कइले होई तो तले देखत रहे कि राम सीता बोले कि ओ त मलिकारे के कुल खुट बुझाता वे तले ब्रह्मास्त्र मरले कुछ जानबूझ के हनुमान जी बना गेले चाहते तो तूर देते मेघनाथ मान के लंका में लेगे रहे चाहते तो तूर देते लेकिन देखे खातिर कहले कि एक और राजा क्वेश्चन माइक नहीं के राजवाड़ क्वेश्चन बा बाद में उड़ना कोई ले देले जान से बांध दी हलो फैला में बना गइले आ तबले एगो दुमुखी बान मरले बड़े कुश छपरा के लई है ठेठ दोनों दल का अरे भाई मांगने हाँ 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 रोन में जुटनावा जनवा बाचीना तो सनन सनन चलेला
बनल बनवा अजनवा बाटी सनन सन चले बनवा फिर हमारा मंगेश बाबू राहुल बाबा सिकुवरा जिला सिवान हजारों हजार पुरस्कार दिल मैंने भोला दानी बनौले रहे दुमुखी बान कुछ मरले बड़े एगो सुग्रीव के लागल एगो भरत के इहो भरतो जी गिर के पे हो कुसर कोइले मुरछित बदनवा जनवा भाग चलल अंतिम में भगवान राम लड़े खातिर जब आइल बनी रण क्षेत्र में लइकन के देखनी तो सब जानते रहले अंतर्यामी रहले सब जानत रहले बाकी मर्यादा पुरुषोत्तम काहे कहले एगो पुरुष अपना मर्यादा में रह के जितना काम कर सकता उतने काम कइले तो चाहते तब बामन रूप धक 3 डेग में पूरा धरती आसमान नाप देले रहले एक बेर बामन रूप से बड़का रूप बना के एक बेर समुद्र टप जइते लंका के उठा के लेके चल जइते बाकी ना मर्यादा में जो पुरुष से ऊपर ला उतने कइले बड़े लक्ष्मण जी खातिर रोलहु बड़े उहे जाके संजीवनी बुटिया ना ले देते बाकी मर्यादा पुरुषोत्तम नरलीला कइले बड़े कि पुरुष चाहे तो ऐसा कर सकता भगवान राम के दशा उन्हें क्वेश्चन बावे अपने लड़का सोझा बालू अब पूछा तनी कि बबू तहर नाम का हो त लो हई खुश हां तू लो बिना सेने के दुई आदमी मिल के कोनो जादू जनता लो हमरा भइयोन के क्वेश्चन हनुमान तारा का फेणा के आड़ा पढ़ले बड़े सब लड़का ई तू बन्हा कैसे गेल तू तो सब हथियार तोड़ देबा वरदान बा कहले मालिक करो अपन कर्म निभाई हम अपन धर्म निभावत हां जी ठीक बा भगवान कहने कि बबू तालु के रूप रेखा देखला से तो बुझाता लो कोनो बरियार परिवार के बड़ल अगे हमर मन करत नहीं खतालु पर बांध चलावे तालु के नाम तो लव कुश बाबूजी के नाम नहीं खीजा जानत नहीं खोलो जाना ना लड़काई में हो से तब से जंगल में बानी जा माई के नाम तपस्विनी है नाम नहीं खींचा जाना वाल्मीकि जी के चेला है जा रामायण लिखले बड़े आधा से बेसी पढ़ले बन जाए तोहरो बड़े में पढ़ले बनी जा तार मेहरारू सीता रहली का रावण हर के लगे रहे लंका पर विजेता भइलो तो लंका के नगर में ही जहाँ रण क्षेत्र में लाई होत रहे सीता के कहल कि ना पराया मर्द तरह के छुले बा सब चीज ठीक बा लेकिन सीता तहरा अग्नि परीक्षा देवे पड़ी कि पवित्र बाड़ू आई अग्नि परीक्षा ले हलो जरते आगे में ढूक गइली अग्नि देवता लेके निकल लेके सीता पवित्र बाड़ी त लेके ओइलो आ जानत रहलो कि पवित्र बाड़ी आ तब एगो धोबी के कहला मेहरारू के 4 महीना के गर्भवती अवस्था में जंगल में भेज देलो कि कौना धर्म से पालन कइले कहले कि बबुआ पति धर्म से ना राज धर्म राजा हैं प्रजा संतान हो अब प्रजा के मन में पारिवारिक संदेह कौन आ जाओ हमारा प्रति तो परिवार के त्याग पद तब ही असली राजा हो विद्वान रजनी ओशो जी लिखले रहले कि राम एक अच्छे राजा थे एक अच्छे पति नहीं कहलो कि उतना धर्म ना बुझला लड़ाई करो कहतर कि मनवा मोहता ते अरे रूपवा तोहार अब बबुआ लो हो नहार लागे मनवा मोहता रूपवा तोहार बबुआ लो हो नहार लागे सुनील भाई हमारा एसएस कंप्यूटर एंड रेलवे आरक्षण केंद्र फिर बहुत बहुत पुरस्कार भोला दानी बनौले रहे बबुआ देखे में तो सुंदर लागो तारो गोरे गोरे बाकी दूध मुहा बालो बालो तहर के हपति बालो नहीं रथ नहीं बालो नहीं घोड़ा नहीं चलो लड़ाकू जात 2-3 गो होला वही में कानू हमल बोला छतरी अहिर की हवा भूमिहार
तो लड़ाई करो मर राजा हो तो का भइल बा तो छत्री हो तो हमने को छत्री है गुरुजी कहले बानी लड़ाई करो भगवान कहने की तहनी के सोझा खड़ा के बात तहनी के बुझात नहीं खे तनी पर बाण उठावे में हमारा श्रम लगता तनी पर विजेता होके हम का करो लड़ाई करबा कि सब भाई एक किस्म के बड़ल फलाना है एक बाण मारला पर नेहुर जाता लो जी ना उतर बाण चलाओ आ दोनों भाई लोग कुछ तनले बल बाण भगवान कहने के नाम बन बसाओ जैसे तरकस का और हाथ बढ़ावता रहे पहले वाल्मीकि बाबा जे लोग के गुरु रहले त्राहिमाम हे प्रभु माफ कीजिए बबुआ बेटा हथियार धर सा आगे गोड़ पकड़ सा राजा हमने कहीं कर परजन हो जा जाके माफी मांगो पूजा के काम होने सोल्टो लगाओ तो दोपहरिया ढोल गई रहे आ जानकी माई कहत रही बबुआ बड़ा पसंद आइल बड़ा सो अरे माई तनी लेट हो गई कहाँ चल गई ना ना कोनो बात नहीं खे रामचंद्र के घोड़ा छूटल सीता जी जब राम जी के नाम सुन ली सिहर गई कि हमारा पति देव के घोड़ा अरे का कोइले हस शत्रुघ्न जी संग रहले हैं एक बाण में पलर गइले हैं मार दल बड़ा सा ना ना हेजा मरले बनी जा हई 6 इंच छोट न कीजे कोइले ना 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 हेजा मूर्छित वालो दवा बिरा हो तो ठीक हो जाई ऊ है ना माई लक्ष्मण जी ने कहता है हम मेघनाथ इनरजीत के मरले हैं एक के बाण में पलर गइले हैं हनुमान जी सुग्रीव यानी भरत जी दूगो ढढुआ बानर लेके अइले हैं हनुमान जी के ब्रह्मास्त्र में बांध देनी है जाएगो दुमुखी बान मरनी है भरत आ हनुमान है सुग्रीव दोनों जना गिर के बेहोश हो गइल तनी के हनुमानो पर हाथ उठौला भरतो जी शत्रुघ्नो लक्ष्मण अरे अरे माई तू कहां बाड़ू तार बेटा के हवे सो रामो जी आई रहले हैं लो तांदर नहीं हथियार वो तो वाल्मीकि बाबा के छोड़ा देले हैं अब सीता जी हर हर रोवे लगल पहले वाल्मीकि बाबा भी आ गइले कतल के माई हमने के क्षत्रिय धर्म का पालन कोले बने जा लड़ाई में विजेता हो गए बने हमने के आरती नु दिखावेला तारा चुप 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 तने एक कर पर हाथ उठला बड़ा सजाना तारा सुनो ले जा लोक बचनवा तनये नवा सती रोवत का है बड़ी बतियो बताइबू।